जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। तो अभी हो चुके हे दोपहर, मतलब दोपहर के बज गे हे, 2 से ऊपर हो गे, 2:30 बज गे हे। और आज देखो ऋषभ आज सोए नहीं हे, दोपहर भर मस्ती करत हे। तो चलो दिखात हूँ कि का करत हे तेला। धूप में ओला खेलना हे, देखो कैसे बैठे हे। ए, जय जोहार बोल दे बाबू। जय जोहार। संगवारी हो। संगवारी हो। कैसे हो आप मन हा? कैसे हो आप मन? मैं एकदम मस्त हूँ। चल धूप में नहीं खेलना, चल अंदर चल। त स्कूल जाबे कि नहीं जाबे? जाऊँ। जाबे ना? हाँ। त तोला वन टू बोले बर आथे? हाँ। तो एमे बैठ ना पहले, बैठ जा, ऐसे बैठ जा। चल वन टू बोल के बता तो। वन। हाँ। टू। हाँ। थ्री। थ्री बोल, थ्री। थ्री बोल ना। थ्री। फोर। 4, 5, 7। 6, 7। 6, 7। 8। 2। 8 रे, 8। 2। 8। 2। 9। 9। 10। 10। वाह रे लड़का, लग जाही ना बाबू रबड़ में। कोई नहीं है। ऋषभ सुन ना, ऋषभ सुन ना बाबू। नोज कहाँ है, नोज? एदे। आई कहाँ है, आई? एदे। और माउथ कहाँ है, माउथ? एदे। ईयर कहाँ है, ईयर? ईयर। कान कहाँ है, कान? ईयर कहाँ है? कान कहाँ है बेटा? एदे। हाँ। और हेड कहाँ है, हेड? एदे। हेड। एदे। हेड, हेड। एदे। हाँ। और हैंड कहाँ है, हैंड? हैंड नहीं है। हैंड नहीं है तेरे पास? हाँ। हाथ नहीं है तेरे पास? हाँ। कहाँ है हाथ? तो खाना किसमें खाता है? दो हाथ में। दो हाथ में? हाँ। त ते तो हाथ नहीं है बोले हस बाबू। अरे, पता ना हाथ में। अच्छा, एला उंगली बोलथे, उंगली, उंगली बोलथे। हाथ रे। ये हाथ हरे बाबू, ये हाथ हरे। और एला ना उंगली बोलथे, उंगली, फिंगर, फिंगर बोलथे। का बोलथे? एमा उंगली लगे रहिथे। अच्छा, उंगली लगे रहिथे ओमा। एला फिंगर बोलथे, एला फिंगर बोलथे। का बोलथे? आइसक्रीम बोलथे। फिंगर रे, फिंगर। आइसक्रीम बोलथे। फिंगर। Ice cream. ला बांध देथे। कौन हा? ला। देवा? Glucon D. का कौन D? Glucon D. Glucon D बोलथे रे। Glucon D. देखो संगवारी हो, ग्लूकॉन डी ला एहा बोलथे ब्लूकॉन डी बोलथे। ग्लूकॉन डी हो रे। पानी डाला था। Glucon D. Hello guys, हमन व्लॉग बनात हन। का करत हव? टिंडू, का करत हस? मैं खेल रहे हूँ। मैं खेलत हूँ। ग्लूकॉन डी खेला। अरे मम्मी। तो एकर एनर्जी ड्रिंक तैयार हो गे। खेल दिस ना तो एला गर्मी लगत हेबे, तो फिर एनर्जी ड्रिंक पियत हे ना ऋषभ? हाँ। Glucon D. चल, पी ले। अभी बचे अभी। हाँ, पी ले, पी ले। इसे उल्टा करके दिखा। अरे, नहीं दिखा रे उल्टा। ऐसे करके दिखा। उल्टा करके दिखा। कौन गिरा थे? ते मम्मी के बेटा हस कि पापा के? मम्मी के बेटा है। अच्छा, मम्मी के बेटा हरस अउ पापा के? बेटा है पापा के। पापा के बेटा हरस। ऋषभ, ते का करत हस? दाढ़ी बनात हूँ। ए दादा, कटा तो जाही रे। दाढ़ी बनात हूँ। ते बड़े होबे ना त बनाबे। दे। बड़े हो गए। नहीं होयस। होयस। नहीं होय। देखो संगवारी हो, आज एला नींद भी नहीं आवत हे। Hello guys. Hello guys बोला, देखो। गिर गे तोर मोबाइल। संगवारी हो, वो नींद आही तब खुद तो सो जही ऋषभ, है ना? तो चलो फिर ओला खेलन देथन अभी, खुद थोड़ा बहुत थकावट लगही तो थोड़ा आराम कर लिही वो भी, हाँ। या, अभी खुले नहीं है। तो चलो हमन एला कपड़ा ला जमा लेथन संगवारी हो। देखो ये कपड़ा मन सूख गे हे बस, तो फिर बहुत सारा कपड़ा हे आज, तो फिर एला जल्दी जल्दी से जमा के रख तो संगवारी हो, देखो कपड़ा मन ला पूरा जमार ले हन, तो चलो फिर रख देथन। ओ दादा के हरे ऋषभ, दादा के हरे मा डाल, ऐसे डाल ना, ये भी मन हरे दादा कपड़ा हे। रुक ना, रुक ना बेटा, रुक ना, वजन लगही तोला रे। इधर दिखा, हाँ जा रख के आ, दादा के रूम में रख, दादा के कपड़ा हरे। तो चलो ओमन ला रख देथन रूम में संगवारी हो। तो ये हरे पापा के और राजेश के कपड़ा, मतलब ऋषभ के दादा और ओकर चाचा के, तो एला रख दे। तो अब बचिस हमर मन के कपड़ा संगवारी हो, तो चलो फिर रख देथन। बाबू नहीं करना, पूरा जमा हो बेटा, ये सब ला फिर गंदा कर देस। अलमारी में रखा। ऐसी नहीं रखे, जब बड़े होबे ना तो करबे का। तो संगवारी हो, आज की वीडियो ला बस यहीं तक रखथन। तो आप मन कमेंट्स करके बताहू कि आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हवे। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।